ಆತನ ದಯಕೊರ್ನು ಕುಡಿಬಿ ಜಾನಪದ ಕಲಾ ಟ್ರಸ್ಟ್ ಕೊಂಪದವಿನಿ तुमगेला गुमटन असता काही काम विनंती करता.
ಧನ್ಯವಾದ ಕುಡುಬಿ ಜಾನಪದ ಕಲಾ ಟ್ರಸ್ಟ್ ಕೊಂಪದವು ಈಗ ಸ್ಮರಣಾರ್ಥದವನು आमगेला विश्व कोंकणी केंद्राच्या अध्यक्षांवर असले नंदगोपाल शिने हे एक स्मरणिके देऊन अभिनंदन करता. हे इतले व्हडले कार्यक्रम जाले आनी मुखारी आमगेले कुडबी जानपद कलाविदी केडपद हिंगेले
ಧನ್ಯವಾದ ಕುಡುಬಿ ಜಾನಪದ ಕಲಾವಿದಿಕೆ ಎಡಪದವು ಹಿಂಗೆಲ್ಲ ತಂಡಾಗ सकल हॉलांत आमगेल्या कुडबी जानपद कलावेदिकेचे दुरया खेळा ते तुम्ही सोन वका म्हणून विनंती करता.